छोट मोर गाँटी भूगोल पोथी पतरे पछे न थाउ तार नाटी छोट मोर गाँटी माटीर सेई सरग मोर ସେଇଠି ଅଛି ମୋ ଷଠି ଘର ଜଳିବ ପୁଣି ସେଇଠି ଶେଷେ ମୋହରି ଚିତା ନିଆଟି ଛୋଟ ମୋର ଗାଁଟି ଜନମି ତାର ଏନ୍ତୁଳି ଶାଳେ ବୁଲିଛି କେତେ ତା ତୋଟା ମାଳେ ପାଞ୍ଚଟି ମୋର ପଞ୍ଜରା କାଠି ସେଇଠି ହେବ ଡାହାଟି ଛୋଟ ମୋର ଗାଁଟି ତାହାରି ଜଳର କତ ହୋଇ ଶିରାରେ ବହେ ଯେ सन ନଈ ନିଶ୍ୱାସେ ମୋର ତାହାରି ବାୟୁ ଚଲାଏ ପ୍ରାଣ ନାହାଟି ଛୋଟ ମୋର ଗାଁଟି ତାହାରି ଫୁଲ ଶାଗୁଆ ଲତା କଣ୍ଠେ ମୋର ଦେଲା ଯେ କଥା ଆଖିରେ ଦେଲା ଚାହାଣି ନୂଆ ଫଗୁଣ ଉଷା ପାହାନ୍ତି छोट मोर गाँटी तारी लटा ताहारी बण ता गाई गोठा मुरली स्वन फसल कटा मधुर गान सकल मोर साहाटी छोट मोर गाँटी आलुओ तार कि मनोहर अंधकार ता ठारु भल जीवन पथे सकल तार फिटाए नुआराहाटी छोट मोर गाँ एसबु कथा छबिटी परी प्रवासे मने उठाई झड़ी इच्छा हुए माटीरे तार शिरटी थरे नुआंती छोट मोर गाँटी छोट मोर गाँटी कवितार यही सुंदर गीतटी आपण माने पाखरे मु आज पहुँचेली आशा करुछि आपण मानक निश्चिंत भल लगुव यार परवर्ती वीडियो रे आमे माने पुणी तार विस्तृत भाव में आलोचना करवा आज ये पुणी देखा आहुरी एक सुंदर वीडियो से पर्यंत विदाय दिंतु नमस्कार।